ओलग्गी, एन नेम्हा सेक्का कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू निमन ओर्मारिन एन परिछादन। जैसा कि नीम अख़दर कि मझी मझी नू नम्है मुद्दा आलारिन, चाहे नम्है समाज ता अगुवा आलारिन, कलाकार आलारिन, चाहे लीडर गुट्ठिरिन या बुद्धिजीवी आलारिन, जे नम्है कुँड़ुख़ समाज खतरी गे लक्कर नलख नना खतरी गे, चाहे संस्कृति के क्षेत्र नू, भाषा के क्षेत्र नू, या एकअम किसिम ती ओहदा जोगे आलर जे रअनर, आरिन एन निम्है ती भेंट नन्तअदन। तो इन्ना नाम निम्है गुसन ओरकन बेद्दन, भाई बेचन उराँव, आस नेपाल ती तैलदस, और नेपाल नू आस कुँड़ुख़र खतरी गे, नम्है भाषा विशेषकर और संस्कृति गुट्ठी खतरी गे, कुँड़ुख़ारिन खोजना, इबड़ा गुट्ठिन काफी नलख नंजकस बेद्दस, करीब करीब 20-25 साल ती। तो आस गही जे विचार ई घोख रई और एकासे नलख नना लगदस, अबड़ा गुट्ठिन नाम आस ती अख़आ ओंगोत। श्री बेचन उराँव आदिवासी समुदाय के बीच एक जाना पहचाना नाम, जिन्होंने नेपाल में उराँव जनजाति समुदाय को विशेष पहचान दिलाई। 2001 में वे नेपाल उराँव कर्मा धर्मा समाज सेवा केंद्र के महासचिव चुने गए। एक बार जब वे समाज सेवा के लिए कदम रखे, तो निरंतर आगे बढ़ते ही चले गए। उनके अथक प्रयास से 2009 में नेपाल उराँव जनजाति प्रतिष्ठान की स्थापना हुई और वे इस संस्था के अध्यक्ष बने। इस संस्था के माध्यम से भाषा, संस्कृति और उराँव जनजाति के उत्थान के लिए प्रयास किया जाने लगा। पर्व त्योहार को पारंपरिक रीति से मनाना, खिलाड़ियों को पुरस्कार देकर प्रोत्साहित करना, मेधावी छात्रों को छात्रवृत्ति, किताब और पुरस्कार बांटना, पारंपरिक वस्त्रों को वितरित करना, भाषाई कार्यक्रम रखना, लेखन और पुस्तक प्रकाशन को बढ़ावा देना, विभिन्न संस्थाओं और राजकीय सम्मेलनों और गोष्ठियों में प्रतिनिधि भेजकर कार्यक्रम पेश करना, बीमारी से पीड़ितों को इलाज में मदद करना, भूकंप पीड़ितों की मदद करना इत्यादि अनेक काम श्री बेचन उराँव के नेतृत्व में इस संस्था के द्वारा किया गया है। तो लगे एन निमन भेंट नन्तअदन भाई बेचन उराँव ती। भाई, निंगन एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। जोहार, नमस्कार। जोहार, नमस्कार। बेचन भाई, बहुत खुशी लगा लगी कि नीन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू इन्ना बरचकय बेद्दय और निंग्है जे नलख नना लगदय अदिन कुँड़ुख़र अख़आ ओंगोर निंग्है लेके और निंग्है बुद्धि ज्ञान अख़आ ओंगोर। तो कटिक निंग्है ती एन परिचय मेना बेद्दन। हाँ, धन्यवाद रई नेम्हस भइयो। एन बेचन उराँव नेपाल ती। एंग्है नामे तो नेपाल नू रई दुम। एन नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान ही अध्यक्ष हिकदन। और एन निंगा गे नेपाल टेलीकॉम नू अधिकृत ही अन्ने नू नलख नन्दन। नेपाल ती निंगा गे 14 बरस ती नम्है कुँड़ुख़ भाखा उरखी सरकारी पत्रिका ती। आ पत्रिका ही नम्है कुँड़ुख़ भाषा ही एन कोऑर्डिनेटर नू नलख हूँ नना लगदन। और एन्नेम कुँड़ुख़ नू, कुँड़ुख़ साहित्य ही, कुँड़ुख़ ख़ोंड़हा ही, अन्य ख़ोंड़हा ही अनुसंधान, लेखक और साहित्यकार ही रूप नू नलख नन्ते बरआ लगदन। बहुत बहुत धन्यवाद। तो एंग्है परिचय अक्कुन एन इरम चिओन और बाकी कत्था तो। बहुत बहुत धन्यवाद भइयो, निंग्है परिचय चिअना खतरी गे। तो सबसे पहले एन निंग्है ती अख़आ बेद्दोन कि भाषा के क्षेत्र नू नीन एन्देर एन्देर नलख नना लगदय। भाषा नू परदा, नम्है कुँड़ुख़ भाषा नू परदा। कुँड़ुख़ भाषा नू परदा गे तो एन एंग्है कत्था ननोन होले, पहले तो अब नम्है कुँड़ुख़ लैंग्वेज बओय होले निंगा गे कछनखरना तक सीमित रहचा नेपाल नू। इदी ही खरा उल्ला मा मंजकी रई। ना इदिन बओय काने होले 2009 ती अगु टूड़ना बचना नलख रआ मा रहचा। तो पहले बेर निंगा गे ई बअना, 8 ती निंगा गे पहले बेर नेपाल नू जे अंतरिम संविधान बरचा। तो अइय्या नू आ बरचका ख़ोख़ा जे ओन्टा आंदोलन मंजकी रहचा, आ आंदोलन 62-63 बअना रई नेपाल नू। तो आ 62-63 साल ही ख़ोख़ा मातृभाषा जे रई, अबड़ा भाषा ही परदना नलख नू नेपाल गवर्नमेंट ती निंगा गे भाषा नू टूड़ना बचना नलख मंजा। तो ई टूड़ना बचना नलख नू ओन्टा भाषा नम्है कुँड़ुख़ हूँ हिके। तो आ कुँड़ुख़ भाषा आ बारी ती अक्कुन गूटी निंगा गे नेपाल ही राष्ट्रीय दैनिक हिके गोरखापत्र। अइय्या नू निंगा गे महीना नू दो रोज, मतलब 15-15 दिन नू बअना नम्है कुँड़ुख़ भाषा ही पत्रिका उरखी। आ पत्रिका नू अस्ते किम नम्है टूड़ना बचना शुरू मंजा। अदी ती अगु जे भी रहचा तो नम्है ओरल फॉर्म नू रहचा, डॉक्यूमेंटेशन मंजकी मा रहचा। तो निंगा गे, एक तो निंगा गे अब ख़ोंड़हा नू जे भी रई नम्है भाखा रई, साहित्य रई, पुरखा साहित्य रई, इही कोको रई, मीठ गुट्ठी रई, तो आ बेड़ा ती जे धरम ती नलना बेचना हर चीज टूड़ना बचना नलख चही निंगा गे गोरखापत्र ही माध्यम ती मनते बरआ लगी। अक्कुन हूँ मन्नुम रई। तो अदी ही अलावा निंगा गे आ बारी अदी ती अगु नेपाल नू अन्ने किसिम ही कोई किसिम ही सुविधा मा रहचा। मातृभाषा ही सवाल नू कि अबड़ार बाकाना निंगा गे आम भाषा लेखा गे अधिकार मा रहचा। अबड़ार ओरल नू कछनखरआ लगियर, कत्था नू कछनखरआ लगियर, पद्दा नू कछनखरआ लगियर, लेकिन आद निंगा गे टूड़ना बचना नू मा बरचकी रहचा। अदी ही ख़ोख़ा निंगा गे ढेर बग्गे नलख मंजकी रई। जेना कि अब नम्है कुँड़ुख़ार ही ओन्टा हूँ पुथी मा रहचा, तो पुथी ही माध्यम नू हूँ बओय काने होले निंगा गे एंग्है पद्दा, जे कि नेपाल नू पहली बेर कुँड़ुख़ साहित्य नू उरखा। आद निंगा गे ढेर बग्गे लोगार ही हन्ने नू रई कि पहिले किताब बओय होले आदुम उरखा, तेकर बाद एडिटोरियल हिसाब नू बओय काने होले निंगा गे मानी खीरी, डहरे, इबड़ा संपादक नंजका रई। अदी ख़ोख़ा बओय होले निंगा गे नेपाल नू कुँड़ुख़ जातिर ही निंगा गे नेपाल नू उराँव जाति ही चिनारी, उराँव ऑफ नेपाल, केरे उराँव जाति ही निंगा गे धर्म संस्कृति ही किताब, तेकर बाद निंगा गे साहित्य गुट्ठी ही किताब निंगा गे, कुँड़ुख़ार ही इतिहास एकासे रहचा, केरका बेड़ा नू, मध्य बेड़ा नू और अक्कुनता बेड़ा नू, आ विषय नू निंगा गे आद टूड़रा बच्चा की बरचकी रई। और इदी ही संगे संगे एम एंग्है नेतृत्व नू बओय काने होले जगह जगह नू निंगा गे कुँड़ुख़ साहित्यकार गुस्ते की निंगा गे, एन्देर बअनर, कत्था ती अनुसंधान ही रूप नू निंगा गे खीरी मंजा, साहित्य मंजा, डंडी मंजा, पुरखा, अदी ही कलेक्शन मन्ना मंजा, अदी बेड़ा बेड़ा नू एम प्रतियोगिता हूँ नंजकादम। निंगा गे तीन चार बेर, अक्कुन बओय काने होले निंगा गे तीन चार बेर एम प्रतिस्पर्धा नन्तचकम, अदी ही बाद नू अन्ने लोगारिन एम प्रोत्साहन नन्नुम बरआ लगदम। तो निंगा गे अबड़ा और ही अन्ने नू जे आ बेड़ा नू निंगा बओय होले ओन्टा और दूसरा लोगर कछनखरआ मा कछनखरआ लगियर, आ लोगर अक्कुन निंगा गे टोंका बजार कानर होले, शहर बजार कानर होले, दू झन मन्नर कानर अन्नु हूँ अबड़ा कुँड़ुख़ लैंग्वेजन कछनखरनर। और निंगा गे ई कुँड़ुख़ भाखन परदना अन्ने नू नेपाल नू पहले बेर 2015 नू इंटरनेशनल कॉन्फ्रेंस हूँ नंजकम। कॉन्फ्रेंस नंजकम, आ कॉन्फ्रेंस निंगा गे संयुक्त रूप नू नंजका रहचकम, कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी और नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान और अदी ही अगुवाई एनुम नंजका रहचकन, कोऑर्डिनेटर हूँ एनुम रहचकन। अइय्या नू नेपाल, इंडिया, बांग्लादेश ता लोगर निंगा गे डेलीगेट्स गुट्ठी पार्टिसिपेट मंजका रहचा और हर तरह ही होस्ट और निंगा गे ऑर्गेनाइजर ही रूप नू नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान और एंग्है मार्फत नू मंजकी रहचा। तो अदी ही अलावा निंगा गे भाषान परदना ही बात बओय होले, जेना कि ई निंगा गे नम्हा रीति रिवाज, रीति रिवाज नू बओय नम्हा करम पबनी। तो करम पबनीन एम एन्देर बअनर कानर ढेर मइय्याँ उठाबअना कोशिश नंजकम। नेपाल नू करम तो गड़रा लगिया, करम ही पूर्व संध्या मा मना लगिया। तो करम ही पूर्व संध्या एम शुरुआत 18 और 19 नू नंजकम। 19 नू नंजकम तो निंगा गे खोड़हा खोड़हा ता लोगर जो निंगा गे साहित्य ती पुख्त रहचर, अबड़ार निंगा गे आ करम पूर्व संध्या नू बरच बरच तम्हा साहित्यन एदना नलख गुट्ठी मंजा। और अक्कुन निंगा गे ओन्टा युवा गुट्ठी रअनर जो सांगीतिक क्षेत्र नू नलख नना लगनर। आ सांगीतिक क्षेत्र नू नलख ननू लोगरिन एम प्रमोट नन्ते बरआ लगदम। आ जे तरतु निंगा गे जे भी रहचा, 10-15 बरस अगु नू ओरल ही फॉर्म नू, मतलब कत्था ही नू सीमित रहचा, आद अक्कु डॉक्यूमेंटेशन मंजा केरा। ई 10-15 बरस ही दरमियान नू जतना भी बहुत बग्गे नमा चाहे बआ काना नमा धर्म संस्कृति ही बआ, चाहे निंगा गे नमा परंपरागत ही बआ, या ज्ञान ही कत्था गुट्ठिन बआ काना, हर चीज ही डॉक्यूमेंटेशन हूँ मंजा, और आ डॉक्यूमेंटेशन निंगा गे कम्युनिटी नू हूँ अंड़सिया। तो ई भाषा निंगा गे, एक तो नेपाल नू ई भाषा निंगा गे जा बग्गे लोगर रअनर अइय्या नू बओय काने होले 1% लोगर मा कछनखरनर होतरा। 100 नू 99% तो कुँड़ुख़र कछनखरनर। अक्कुन तो बहुत दव कत्था। बओय होले निंगा गे मा कछनखरू लोगर हूँ अक्कुन प्रयत्न नना लगनर। ईद बहुत कोहाँ कत्था है। ईद निंगा गे इस सोशल मूवमेंट ही ओन्टा बओय काने योगदान दुम हिके। और निंगा गे जे भी ओन्टा पहिचान मंजकी रई, नम्हा कम्युनिटी नू बओय होले, भाषा ही मार्फतेम निंगा गे हर चीज कुँड़ुख़र ही संरक्षण मनते बरआ लगी। तो इया नू निंगा गे एन एंग्है व्यक्तिगत ती और एंग्है टीम ती, नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान ती, हर सदस्यर निंगा गे अक्कुन लक्का रअनर। निंगा गे भाषा ही पहिचान मा रहचा केरा होले नाम अगु काला पोल्लोत बअना ओन्टा अवधारणा, जिया ती ओन्टा अवधारणा बिल्डअप मंजकी रई। आ जे तरतु हर बेड़ा नू जे नम्हा नेग चाड़ मनी, निंगा गे पबनी तिहार मनी, आ बारी बहुत ती बहुत लोगर अपना तंगआ भाषा, कुँड़ुख़ भाषा ती कत्था नन्नर, नलनर, बेचनर और जो नन्ना जातियर निंगा गे ओन्टा सम्मान ही रूप नू एरनर। एरा लगनर, हाँ। नन्दरस कादर। उस समय लोग बहुत ताज्जुब से भर गए जब नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान और कुड़ुख लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया के संयुक्त तत्वावधान में 16 से 17 मई 2015 को नेपाल के विराटनगर में द्वितीय अंतर्राष्ट्रीय कुड़ुख भाषा सम्मेलन का आयोजन किया गया। इसकी मेजबानी नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान ने ही किया था। भाषा की विषय में नम्है कत्था मना लगी, तो एन निंग्है ती अख़दन का निंग्है घोख, निंग्है सोच के अनुसार भाषा एन्दरन बअनर, थोड़ा कुँड़ुख़ारिन तेंगा। भाषा भइयो ईद एन्दरा हिके, भाषा दुई आलर मझी नू नन्ना। निंग्है अपना जिया ता कत्थन दोसरार ही गुसन अंड़सता गे सांकेतिक रूप नू या बोली, साउंड ही मार्फत नू निंग्है लक्का कत्थन दोसरार ही खेबदा नू, जिया नू अंड़सताना चीजन भाखा बअनर। आर सांकेतिक हूँ मना सकी और निंगा गे बोली ही मार्फत नू हूँ मना सकी। माने निंग्है साउंड ही बाजा मना। निंग्है बअना की मतलब चाहे ने एम संकेत ननर की, चाहे अल्फाबेट्स बअनर अंग्रेजी नू या तो अक्षर बअनर, आ रूपे ती इन्द्रिम कत्थन नाम व्यक्त नन्दत, अभिव्यक्ति बअनर हिंदी नू। तो अगर एन जे बआ लगदन कत्थन, अदिन सामने ता आलर अगर बुझुरआ लगनर कि ईस एन्देर बअदस, तो ई चीज दिम कत्था हिके, है ना, एन्ने बअना हिके, मना। बहुत बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। और ईद गा मंजा भाषा, भाषा तो तमाम रकम की भाषा मना ओंगी, लेकिन एन अख़आ बेद्दन इहे ती कि मातृभाषा, एकदम नाम कुँड़ुख़ नू अयंग कत्था बअनर। ई अयंग कत्था एन्दरा बअनर? अयंग कत्था नम्है जे पुरखर जे ओन्टा नमा गे समुदाय नू, नम्है समुदाय नू ओन्टा व्यवहार नन्ना गे, ओन समुदायन अगु उज्जना बिज्जना ही चीज नू अगु बढ़ाबआ गे, कमचका ओन्टा विधि, व्यवहार, जे भाषा ही रूप नू निंगा गे, अदिन निंगा गे परदका रअनर, अदिन निंगा गे अयंग कत्था बअनर, इदिन पुरखर पीढ़ी दर पीढ़ी ती चलरका और पुस्तांतरण बअनर का। आ पुस्तांतरण ही माध्यम तरतु ख़द्दर गे जेका एका भाषान हैंड ओवर नन्नर, अदिन बअनर मातृभाषा। जेना कि नाम नम्है पुरखर ती कुँड़ुख़ भाषा, उराँव भाषा नाम सिखिरते बरआ लगदत। ईद भले नम्है टूड़ना बचना नू मा रहचा, लेकिन ईद पुस्तांतरण मनते बरआ लगी। तो पुस्तांतरण मनते बरना, एका भाषा पुस्तांतर मनी, पुरखर ही चरती मनी, आ भाषा निंगा गे एन्देर बअनर कानर, पुरखर ही भाषा बओर अन्नु हूँ मंजा, मातृभाषा बओर अन्नु हूँ मंजा। अयंग भाषा बओर अन्नु हूँ मंजा। वाह। हाँ, अयंग भाषा, हाँ, अयंग भाषा बओर अन्नु। अयंग भाषा की कत्थन तिंके ख़ने मेना बेद्दन का नम्है अयंग भाषा हिके कुँड़ुख़ कत्था, कुँड़ुख़ कत्था हिके चाहे इंडिया नू, बांग्लादेश नू, चाहे नेपाल नू। तो ई अयंग कत्था हिके नम्है कुँड़ुख़ भाषा, तो नेपाल नू पहले एकासे रहचा, माने 10-20 वर्ष बखर एकासे रहचा अदिगी अवस्था, और निंग्है ई प्रयास गही ख़ोख़ा एकासे रई? भइयो एन्दरा रहचा, ईद नम्है ई नेपाल ही संदर्भ नू एन बअदन, जेना निंगा गे नम्है कुँड़ुख़र रअनर भले निंगा झारखंड नू पहाड़ नू रअनर, परता नू रअनर। तो नेपाल नू निंगा गे कुँड़ुख़र एन्देर बअनर समथर भाग बअनर कानर तराई क्षेत्र। तो आ तराई क्षेत्र नू रअनर, आ तराई क्षेत्र नू निंगा गे पूरा जंगला ती निंदकी रहचा। तो जंगला निंदकी रहचा तो आ बारी निंगा गे तराई नू कोहाँ कोहाँ जंगला नू निंगा गे बाघ भलू एन्देर बअनर कानर लकड़ा चितुआ तो रहचा दुम, हथी हूँ रहचा, अदी संगे संगे कालाजार हूँ रहचा। नेपाल सरकारस ही जे एकअम आलारिन सजे चिअना मना लगिया पहाड़ नू, होले तराई नू होआ की अम्बा चा लगिया। तो आ बारी निंगा गे कोहाँ कुना जंगला रई तो इसन ने रओ, ने अन मनो इसिन तो अब निंगा जंगला नू रहचस होले लकड़ा चितुआ मोख़ो चिओ। लकड़ा चितुआ ती बछरा होले नदी नाला मना लगिया, एन्देर बअनर बोचा गुट्ठी तरतु मोख़ो चिओ। जंगला नू नेर गुट्ठी ती मोख़ो चिओ। तो अन्नेम होआ के अम्बा चा लगियर, ने हूँ मा बछरा लगियर। असन ने हूँ बछरा गे नन्ना जतियर मा बेद्दा लगियर, बछरा ने लगियर तो कुँड़ुख़र। कुँड़ुख़र गे एन्दरा चाही, नदी हूँ चाही, खाड़ हूँ चाही, जंगला हूँ चाही, इंजो अहड़ा चाही, शिकार चाही, तो अबड़ा जंगला नू रहचा। तो अबड़ार आ बारी निंगा गे नन्ना जतियर तो रआ मरा लगियर। तो सिंगल बअनर कानर, सिंगल ओन्द जातियर कुँड़ुख़र रहचा। तो कुँड़ुख़र आ बारी निंगा गे कोनो भाषा नू प्रॉब्लम मा रहचा। प्रॉब्लम मा रहचा, तम्है अपना अपना ख़ोंड़हा रहचा, तो अपना ख़ोंड़हा अनुसार अबड़ा बेचा नला लगियर, धर्म संस्कृति हूँ अन्नेम रहचा, उज्जना बिजना हूँ अन्नेम, ता बारी ओरल फॉर्म नू बहुत बढ़िया रहचा। तो निंगा गे नेपाल नू जे निंगा गे बअनर कानर 1990 ती, या नेपाल नू बअनर 2007 साल ती अगु जो आंदोलन जे मंजा होले दूसरा जातर बरनुम बरनुम अबड़ा गने रआ हेलरर। तो रआ हेलरर होले अबड़ार ही कॉलोनियल बअनर मला अबड़ा पढ़चका लिखचका हर चीज नू आनी और संपर्क हूँ कुँड़ुख़र संगे मा मंजका जे तरतु निंगा गे बय काने होले धीरे धीरे निंगा गे भाषा नू कॉलोनियल मना हेलरा। तो कॉलोनियल मनते मनते निंगा गे एहन अवस्था हूँ मंजा कि एन एका बारी एन मैट्रिक पास नंजका रहचकन। तो आ बारी निंगा गे बआ कान अक्कुन ती एन्ने नू अब का बग्गे 30 बरस से इजगु 30-35, 30 बरस मंजा होलगन। तो 30 बरस ख़ोख़ा ही अजगु एरे होले दू गोड़े लोगर हूँ निंगा गे कुँड़ुख़ नू मा कछनखरआ बेद्दा। पचगी तो कछनखरआ लगियर, साहित्य तो रहचा दुम। लेकिन आ बारी मा कछनखरआ लगियर, बओय काने होले अब मझी पीरियड नू अन्ने रहचा। लेकिन ई अक्कुन जे ई पीरियड बरआ लगी, तो ई मझी नू तो बओय काने होले ई भाषा ही माध्यम तरतु लोगर एकदम जुड़रर केरा। ई निंगा गे अपना पहिचान जे बओय काने, होले निंगा धरम, संस्कृति, इदिन एन्देर बअनर प्रथा प्रणाली जे बअनर कानर, परंपरागत ज्ञान बअनर कानर, इंडिजिनियस नॉलेज। तो अबड़ा तेरा अक्कुन अबड़न अम्बोय जे होले नम्है अधिकार चले कालो। बअना हिसाब तर तो अक्कुन धरचका रअनर। मझी नू थोर थार बिगड़रकी रहचा, लेकिन पहिले हूँ भाषा बढ़ियम रहचा, ओरल रूप नू, मतलब कत्था ही रूप नू सीमित रहचा, अन्नु बढ़िया रहचा, अक्कुन हूँ बढ़िया। मझी नू थोड़े बिगड़रकी रहचा। ई भाषा की क्षेत्र नू निम्है नेपाल ता आलर बहुत उपलब्धि ख़क्खकर और बहुत तरक्की नंजकर रअदर नीम। ओन्टा भाषा न राष्ट्रीय स्तर नू पहचान चिच्चकर, निमन उर्मी गुसन मेख़नर आलर, मैगजीन नू बरआ लगी, इन्द्रिम सम्मेलन मनी असन निमा गे मौका चिअनर, और चिन्हा नना रस्ता नेपाल ता आलर की नीम कुँड़ुख़र हिकदर। तो बहुत बढ़िया निम्है नलख रई। बेचन उराँव ने कुँड़ुख़ और नेपाली भाषा में कई किताबें लिखी है, जैसे एंग्है पद्दा, उराँव कुँड़ुख़ स्थान नाम, उराँव जाति को चिनारी, उराँव जाति को चाड पाडमा, आदिवासी को दावी। उन्होंने नेपाल सरकार, भाषा आयोग, यूनिवर्सिटी और कुछ संस्थाओं के लिए भी पुस्तकों के प्रकाशन हेतु लेखन के जरिए अमूल्य योगदान दिए हैं। उराँव कुँड़ुख़ भाषा को इतिहास, सांस्कृतिक सौरभ, उराँव ऑफ नेपाल, बहुभाषी उखान टुक्का संग्रह जैसी किताबों में उनका योगदान रहा है। वे नेपाल के लोकप्रिय दैनिक गोरखापत्र में नयाँ नेपाल के अंतर्गत कुँड़ुख़ पेज के संपादक भी हैं। उनका लेख पत्र पत्रिकाओं जैसे अखड़ा, उलगुलान और गोरखापत्र में भी छपते रहे हैं। उनकी प्रतिभा, सेवाभाव, त्याग, योगदान और लेखनी को देखते हुए कई साहित्यिक और सामाजिक संगठनों ने पुरस्कार और प्रशस्ति पत्र देकर सम्मानित किया है। उन्हें नेपाल के माननीय राष्ट्रपति और माननीय उप प्रधानमंत्री से भी पुरस्कार ग्रहण करने का सौभाग्य प्राप्त हुआ है। तो ऐसे जन को जो उराँव समाज के लिए सदैव समर्पित हैं और लगातार प्रयास करते रहे हैं, और उसके इस अथक प्रयास से उराँव समाज नेपाल में एक विशेष पहचान पाई है। उनके इन सारे कार्यों के लिए उराँव समाज हमेशा याद करेगा और उसको मैं तहे दिल से कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल की ओर से आभार व्यक्त करता हूँ। कुँड़ुख़ बआ ख़ने गा नेपाल भर मल्ला, इंडिया हूँ रई, बांग्लादेश रई, और अड्डा नू रअनर, भूटान नू रअनर आलर नम्है कुँड़ुख़र। तो निंग्है ती बुद्धि सिखरआ बेद्दन, चाहे से आलर अख़आ बेद्दन का भाषा अगर एकसन मल परदा लगी, एकअम अड्डा नू, तो अदी ही कारण एन्दरा एन्दरा रई। एन्देर मल परदा लगी, का कसबा? एन्ने रई भयो, भाषा मा परदना ही कत्था एन्दरा रई, तो इदिन कोलोनियल पार्ट बअनर कानर। कोलोनियल मतलब इदिन, ई कोलोनियल जे दोसरा जात आर गुट्ठिर जे बरचर, अबड़ार ही निंग्है अपना चीजन नीन अम्बते केरके, जे भी रई परंपरागत ज्ञान, टूड़ना, बचना, नलना, तोकना, संस्कृति, निंगन गोटे चीजन नीन अम्बते नन्ना जतियर ही जे नीन होआ लगदय, तो असन निंगा गे निंग्है चीज तो मुंजरो कालो, तो अदिन बअनर कोलोनियल पार्ट, जेना कि निंगन एन बअदन, 17 शताब्दी ही एंड तेरा जे निंगा अंग्रेजर बरचर, तो ई साउथ एशिया ही बहुत चीजन धराशायी नंजर चिच्चर। अबड़ा तम्हा बेस बेस इदिन एन्देर नंजर, ईद एम्हा चीज बेस, एम्हा चीज इदिन अतना बेस लगाबअना, बेस एम निम्है ती उन्नत, बुझुरके मला? तो ई चीज हायरार्की और कास्ट ही अपर चीजन जे लदचर, आ वजह तर तो नम्हा आलर हूँ, नम्हा आलर तो अब जंगला झाड़ नू रऊ लोग। तो अबड़ा निंगर गे इदिन एकासे बुझुरओर, अबड़ा बुझुरआ पोल्ला। अबड़ा गे जेना कि ज्ञान ही कत्था जे वो कत्था बरई, आ कत्था निंगा गे अबड़ा महसूसेम नना पोल्ला कि ज्ञान तो हर चीज नू रई। आ ज्ञानन नाम तो, नम्हा ज्ञानन नाम दोसरा जातियर मइय्याँ नाम लदओत होले नाम कोलोनियल नना ओंगोत। नाम दोसरा जातियर ही निंगा गे भाषा संस्कृतियन नाम नम्हा मइय्याँ लदरोत होले तो नाम किइय्याँ मनोत। तो कुँड़ुख़र निंगा गे दोसरारिन कोहाँ कमचर, ताम चाही सन्नी कमर। तो आ वजह तर तो निंग्हा हर चीज तो अम्बरनुम कालो। अब निंगन सवाल बरई निंगा गे, ई चीजन निंगा गे, एन्देर बअनर समुदाय ता जे लीडरशिप आलर गुट्ठी रहचर, अबड़ार कुछ, शायद अबड़ार अपना अपन, एन्देर बअनर कानर, इजता पोल्लर समुदाय नू, बुझुरआ पोल्लर। तो आ वजह तरतु निंगा गे भाषा बओय काने होले, नेपाल ही कॉन्टेक्स्ट नू तो एन मा बओन, लेकिन और जगह ही कॉन्टेक्स्ट नू निंगा गे आर कम मंजा केरा। एन्देरगे तो बाहरी आलर संगे जे लोगार ही जनसंपर्क बग्गे जे मंजा मला। हाँ। तो आ वजह तरतु निंगा गे भाषा हूँ, संस्कृति हूँ, धर्म हूँ, अद कॉलोनियल मनते मनते निंगा गे कम मंजा केरा। मेन मुद्दा इदुम हिके, दूसरा जातर तो निंग्है मइय्याँ जितना रई होले तबड़ा तो अपना निंगा गे चीजन अगु बढ़ाबओर मला, निंग्है मइय्याँ लदओर, अद स्वाभाविक हिके। तो आ लदना चीजन कुँड़ुख़र सहर्ष स्वीकार नंजर। स्वीकार नंजर। हाँ, तो स्वीकार नंजका ही वजह तरतु निंगा गे अबड़ार, एन्देर बअनर कानर, एन अगु बढ़ना ही चक्कर नू, ताम अगु बढ़ना ही चक्कर नू ताम कोहा मंजर। जबकि अबड़ार तम्है चीजन अगु लदना, होले अगु मनोर। एन्देरगे तो फेर हर चीज नू तो कुँड़ुख़र जंगला झाड़ नू रहचर, ओन्ना मोख़ना नू तो एकदम मजबूत रहचर मला। तो आ बारी मा अबड़ारिन दबाबआ गे ओंगोना, होले नम्है हर चीज अगु बनो पइकन। लेकिन दबाबआ पोल्लर, आ वजह तरतु अबड़ार ख़ोख़ा मंजर केरा। ई वजह तरतु नम्है भाषा अक्कुन हूँ रई, कॉलोनियल पार्ट मन्नुम बरआ लगी, नेपाल नू हूँ रई, नेपाल नू मल्ला से बात मल्ला, नेपाल नू हूँ रई, इंडिया नू हूँ रई, बांग्लादेश नू हूँ रई। लेकिन नन्नर जतियर तो आ कत्थन नन्नर, लेकिन नम्है कुँड़ुख़र आ कत्थन मा बुझुरआ ओंगना ही वजह तरतु नम्है भाषा ख़ोख़ा मंजकी रई। और निंगा गे अबड़ार गे इदिन बुझुरआ पोल्लर कि नम्है कुँड़ुख़ भाषा नू एन्देर महबारी, एन्देर इम्पोर्टेंस रई, और इदिन नाम एन्दरा नना ओंगोत होले नाम अगु और लोगर ती निंगा गे अगु काला ओंगोत, ई मा बुझुरका ही वजह तरतु अबड़ार ख़ोख़ा मंजर केरा। अबड़ार कन्विंस मंजर केरा। निंग्है बअना के मतलब उरखा लगी कि जैसे इंडिया नू, चाहे झारखंड नू, छत्तीसगढ़ नू, तो इसन नन्ना आलर जे बरचर, जे नेकन आर्य गुट्ठी बअनर, पहले का आदिवासी तिम रआ लगियर बआ, तो आर गही बरना ती आर गही भाषा बरचा, आर गही संस्कृति बरचा, आर गही जैसे हिंदी बआ का सादरी बआ, इदगे नम्है भाषा मल्ला। इबड़ा इबड़ा जे भाषा संस्कृति गुट्ठी और आलर गही जे प्रभाव बरचा, इबड़ा ता ओन किसिम ती कुँड़ुख़ारिन दबाबाचा, आर गही भाषान दबाबाचा चिच्चा। आलर अबड़ा का कत्थन बआ हेलरा। तो औंगे ना धीरे धीरे आलर गे आदिम अच्छा लग्गा हेलरा, सादरी अच्छा लग्गा हेलरा, आदिम एम्बा लग्गा हेलरा। और एन्ने मंजा कि नया नया जे जनरेशन बरआ, आर गे बेड़ा मौका मल ख़क्खरा, और आर गे सादरी में अपन अयंग खत्ता बेसे लग्गा, अयंग एम्बा सरना। औंगे ना दिनुम आर गे उचनर कछनखरआ गे। तो इदी, ई जे प्रभाव पड़ारकी रई नम्है संस्कृति नू, अदिन थोड़ा सा नम्है आ प्रभाव कम नना खतरी गे, नम्है कत्थन, अयंग कत्थन परदा खतरी गे, नमा गे जे बुद्धिजीवी आलर रअनर, अगुवा रअनर, नम्है समाज नू जे अगुवा बेसे रअनर, आर गे थोड़ा सा आगे उद्भरे बरना पड़ारो, फिर त्याग नना पड़ारो, चिउट नना पड़ारो। तो आगे ना निंग्है मेना बेद्दन कि विशेषकर नेपाल नू, काहे कि नीन नेपाल ता हिकदय, तो अख़आ बेद्दन कि भाषा परदना की क्षेत्र नू नीम असन सामूहिक रूप ती, व्यक्तिगत के नीन नंजकय मना, तो सामूहिक रूप ती और एन्देर नलख गुट्ठी असन मंजा। सामूहिक रूप नू बओय होले भइयो एरा निंगा गे एम निंगा गे खरा बग्गे काम नंजकादम। अब अदिन निंगा गे ओन्टा शब्द नू बआ गे हूँ एन पोल्लोन। निंगा गे जे भी एम्है संस्था जे रई स्थापित मंजका निंगा गे बओन कानोन होले निंगा गे सन 2009 मई 29 तारीख नू मंजकी। तो आ बेड़ा ती अक्कुन गूटी निंगा गे एम एरा, निंगा गे खोड़हा नू निंगन आ बारी हूँ बाचकन। आ बार जे भी रअनर साहित्यकार गुट्ठिरिन, निंगा गे प्रमोट नना लगनदम। जेना निंगन नीन बाचकय आ बारी एन बअदन। जेना निंगा गे गोरखापत्र ती जे भी ढिबा बरई। तो आ ढिबान तो एन मा होते भी आ राइटर गुट्ठिर गेम चिअदन। निंगा गे और निंगा गे जे कुँड़ुख़ भाषा ही बओय काने होले निंगा गे, ओन्टा तो आ बारिम बाचकन अंतर्राष्ट्रीय सम्मेलन नंजकम, राष्ट्रीय सम्मेलन गुट्ठी नंजका रअदम। अदी ही हूँ अब डेट गुट्ठी रई, इंटरनल डेट गुट्ठी रई, निंगा गे 9 ती इजगु तो एम खरा बग्गे नंजकादम, जेना नमा म्यूजियम ही कत्था गुट्ठी बरई, या म्यूजियम ही कत्था नू निंगा गे फेर बओय नीन, भाषान एकासे म्यूजियम नू जोड़दय चिअदय। अब होले तो इदिन एन बआ बेद्दन, म्यूजियम ही जे नमा पैरी चोदा ती बेडरना गूटी, नाम एन्दरा एन्दरा मुम्मे के नंदत, अदी ही हर चीज ही ओन्टा नमा गे म्यूजियम लेखा रई। और नंदत हूँ। अदिन हर लोगर तो अख़नर मला। तो आ चीजन होय के नीन कम्युनिटी नू एदोय, होले बा, ई तो ई चीज हिके, इदिन तो इदन्ने बअनर कानर, युवार गे तो आ था मल्ला मला, निंगा गे अब सामान्य बअदन नाम इंजो पिटदत, इंजो पिटदत होले जल्ली मनी, जल्ली ने एन्देर बअनर, ओमरार तो बआ गे तो जल्ली बअनर चिनर, तो सामान्य सिद्धांत रई कि निंगा गे जल्ली नू चौकी जल्ली मनी, इंजो जल्ली मनी, खेरहा जल्ली मनी, कि माक जल्ली मनी, मला किस जल्ली मनी, तो एवं प्रकार से निंगा गे हर चीजन नाम एदोत, होले तब ना, तो अदिन निंगा गे बेड़ा बेड़ा नू आवा, और बअदन कादन आ बारी हूँ बाचकन कान जेना, नमा कुँड़ुख़ भाषा और साहित्यन जोगाबआ गे निंगा गे जगह जगह नू करम गड़ा गे फंडिंग नन्दम। हाँ? निंगा गे एका आलर निंगा गे भाषा प्रति हम हन्नी नन्नर अबड़ार गुट्ठिर गे हूँ निंगा गे और पढ़ना नू बेस मन्नर अबड़ार गे छात्रवृत्ति गुट्ठी हूँ एम नंजका रअदम और नन्नुम हूँ रअदम और एका लोगर नेम्हा गुसन एद्दे बरनर होले और अबड़ारिन एम खलियम मा तइका रअदम। अच्छा। अबड़ार गे एम कुछ न कुछ नन्तेम रअदम। अब जेना और निंगा गे परदना ही बादे काने, एंग्है और एंग्है टीम ही नेतृत्व नू बओय काने जगह जगह कला की अवेयरनेस प्रोग्राम नन्दम। जेना कि ख़द्दर गे टूड़ना बचना सामग्री हूँ चिअना रई, भाषन सिखाबअदय का मा सिखाबअदय, अदी मॉनिटरिंग नन्दम, और अबड़ारिन उत्साह जागृत नन्दम कि नीम ख़द्दारिन ट्रांसफर नना, पढ़चका ख़द्दारिन बअदम कादम, नीम भाषा नम्बर होले एन्देर मनो, एकासे मनो, नीम भाषा रओ होले तो निंग्है भाषा ही मार्फत तो निंग्है ओन्टा नॉलेज बढ़रो, बढ़रो एन्देर गे तो नीन मानी ले एड़पा नू नीन दोसरा इंग्लिश कछनखरदय, नेपाली कछनखरदय या हिंदी कछनखरदय, होले अबड़ा भाषा ती तो निंग्है गोपनीयता तो मा रओ, नीन अपना भाषा नू रओय होले तो आद सरप्लस ननो चाहो मला। तो सरप्लस नन्तेम कालो होले तो नीन और लोगर ही वो हन्नी ती तो नीन प्लस वन तो नीन मइय्याँम रओय। हाँ, तो भाषा मानी ले चार भाषा ओन्टा हाँ, तो मला, मा, एन्ने रई भइयो, निंगा गे, जेना चार ठो भाषा रई तो चार ठो नॉलेज नीन अख़चकय। पाँचवा तो निंग्है नॉलेज प्लस मंजा मला। हाँ। पाँचवा नॉलेज नू नीन केरकय होले तो निंगा गे दोसरा रई, नीन चार गोड़े रई, कॉम्पिटिटर रहचकय, अबड़ा चार गोड़े रहचकय, तो अबड़ा चारिये ठो नॉलेज नू सीमित रहचकय। ठीक रई? तो निंगा गे ई पाँचवा मंजा तो नीन अव्वल मंजकय मला। हाँ, सही। हाँ, तो इदिन जोड़ते निंगा गे अगु काला गे, निंगा गे अगु काला गे, और निंगा गे बअदन काना, निंगा गे ई भाषा एहेन कत्था हिके, अब इय्या नू एन सन्नी कुना कत्था जोड़आ बेद्दन कि एरा दुई ठो चीजन एन कंपेयर नना बेद्दन। एक तरा कंप्यूटरन उइय्या चा, एक तरा नमा ख़द्दर ही मेद्दोन उइय्या चा। होला, ई दुई ठो ख़द्दारिन नीन अब एरा बा, कंप्यूटर नू नीन सॉफ्टवेयर नू जते भी लो चीजन नीन शुरू नू सआ ओंगदय। अदी ही रैम जा बग्गे रई, नीन आ बग्गे सआ ओंगदय, अद नींदो कालो होले एन्देर मनो, कंप्यूटर होओ मला। तो तेहने, निंगा गे ख़द्दारिन 1 ती 5 बच्छर गूटी, बढ़िया बढ़िया चीज और नीन निंगा मत, एन्देर बअनर अयंग कत्थन सिखबआ लगदय, कुँड़ुख़ कत्थन सिखबआ लगदय, होले तो अबड़ा ख़द्दर 5 बरस गूटी नू तो निंगा गे इतना चीजन सिखरोर कालोर, क्वालिफाइड मनोर कालोर कि निंगा गे ख़ोख़ा नू निंगा गे अबड़ारिन पढ़ाबआ गे कोनो निंगा गे, चाहे नीन कुँड़ुख़ मातृभाषा तो निंगा प्लस मंजा केरा, अइय्या नू नीन इंग्लिश सिखाबआ, या हिंदी सिखाबआ, या अन्नी नना, आद सरप्लस मनते कालो। यानी कि निंगा बअनर मला, सिखरना हूँ उमेर मनी, जेना 5 बरस नू निंगा गे गोटे ख़द्दर धरआ एरना, अदिन निंगा गे मैट्रिक गूटी एकरा ती पोक्त मन्नर, 25 बरस गूटी अबड़ार ही अन्नी नींदी काली बअनर। तो तेहने निंगा गे कंप्यूटर नू जेना जेना नींदी, होले कत्था मा बुझारआ रई। तो तेहने ख़द्दारिन नीन जतना नीन क्वालिफाइड ननोर चोय, निंगा गे ओन्टा कंप्यूटर नू बअनर कानर, नम्है मेद्दो बअनर कानर, और हर लोगर ही नू एकदम एलाइट लोगर हूँ, ई मेद्दो 10 परसेंट मात्रे यूज मनी। तो निंगा गे आम निंगा गे कोहाँ लोगर ही 10 परसेंट मनी, नीन सन्नीनुम अबड़ारिन बग्गे मेद्दो सोय चोय। होले तो निंगा गे अबड़ार तो और क्वालिफाइड मनोर कालोर। तो आ चीज निंगा गे साइंस नू हूँ लागू मनी और अयंग कत्था नू हूँ लागू मनी। तो निंगा गे निंग्है लोगारिन क्वालिफाइड कमना रई, नीन एरा ना, एका लोगर निंगा गे अयंग कत्था नू क्वालिफाइड मनते उरखा लगनर। अबड़ार स्कूल केरर, कैंपस केरर, निंगा गे यूनिवर्सिटी केरर होले अबड़ार बढ़िया प्रोग्रेस नंजका एग्जाम्पल रई। आ सीधेम निंगा गे हिंदी, इंग्लिश नू साचा, अबड़ा ख़द्दर मनोर कालोर कंप्यूटर, रोबोट। आ रोबोटर संगे तो निंगा गे कोई भी चीज निंगा गे नीन रोबोटन जा बग्गे कमांड चोय अउरम कछनखरो। सामान्य सिद्धांत रई, सामान्य लोगारिन अक्कुन नीन माने सीधे ने कुँड़ुख़ मा कछनखरका या अयंग कत्था मा कछनखरका लोगारिन एरा, होले अबड़र सीधा नपा तोला आंसर चिओ, रटे रटाओ चिओ। लेकिन निंगा गे अयंग कत्था कछनखरका लोगारिन बओय होले, अबड़ा संगे डिसीजन नन्ना जे क्षमता मनी, और निंगा गे लीडरशिप नन्ना क्षमता मनी, तो नीन आसान मम बचा लगदय, तो नीन हर चीज नू तो नीन ब्लॉक मने काले मला। कंप्यूटर तो यानी कि नम्है कुँड़ुख़र आसान नम्है ख़ेड्डा एन्देर बअनर कानर। ख़ेड्ड नू तो, तोंगे मइय्याँ ख़ेड्डा नू एनर्जी। कंप्यूटर की भाषा नू भइयो, कंप्यूटर की भाषा नू बअनर कि इंफॉर्मेशन या डाटा बअनर। डाटा एकासे फीड ननोय कंप्यूटर नू या इंफॉर्मेशन एकासे या प्रोग्राम हूँ बअनर अदिन कंप्यूटर लैंग्वेज नू। तो कंप्यूटर नू एका प्रोग्राम चिअनर, एकासे डाटा फीड ननर, आ बेसे मा आउटपुट चिई बा, माने आउटपुट। तो ख़द्दारिन नाम एकासे डाटा चिआ लगदत, अंग्रेजी चिआ लगदत का सादरी चिआ लगदत, तो आउटपुट हूँ अन्नेम चिओर आर, अंग्रेजी और सादरी में कछनखरओ। हाँ। है ना? मतलब ना, अगर नाम अयंग कत्था तैया डाटा मल सजओत या प्रोग्राम मल सजओत, होले आद आउटपुट एकासे निंग्है अयंग कत्था की और निंग्है संस्कृति और भाषा की। है ना? सही कत्था समझा सके। हाँ। कंप्यूटर की जो एग्जांपल चिच्चके नीन वाला, बड़ा सटीक एग्जांपल है। तो बहुत बढ़िया लग्गिया निंग्है कत्था। हाँ, भई, इदिन और हूँ ओन्टा, हाँ, हाँ। बात है। और हूँ ओन्टा बात बअदन, अब निंगा गे ओन्टा साइंस नू या सोशल साइंस नू बअनर कानर निंगा गे कॉग्निशन। कॉग्निशन बअना ची कत्था मंजा, अब निंगन एन बअदन, आद मंजा कॉग्निशन ही अर्थ मनी ज्ञान। ज्ञान जे मनी निंगा गे नीन एकासे अख़दय निंग्है ज्ञान। कत्था को बसन बरी। अब कॉग्निशन ज्ञान ही कत्था बरई होले, अयंग कत्था एन असन एन्देर जोड़ा बेद्दन, ज्ञान ही बात बरई होले नीन नेखाम निंगा गे विचार ती, अनुभव ती, मला निंगा गे और एन्देर बअनर धारणा ती, निंगा गे परसेप्शन ती, मला जजमेंट ती, और निंग्है नन्ना ओन्ना बिहेवियर ती निंग्है नॉलेज एन्देर बअनर कानर उत्पादन नना ओंगदय, प्रोडक्शन नना ओंगदय, मला। ई चीजन नीन, ई चीज तो निंगा गे जे नॉलेज मनी, ई चीजन नीन एड़पा नू तो शुरू नू मनी, तो आ शुरू मन्ना चीजा नू नीन एक बाइग नन्ना कम्युनिटी या नन्ना समुदाय ती ओन्द्रा लगदय, होले निंगा गे आद एकासे, असन तो निंगा गे मनर मला, नीन आ बारिम फेर एन बअदन कादन, निंगा गे भइयो, ओन्टा कंप्यूटर ती दूसरा कंप्यूटर नू नीन डाटा ट्रांसफर नना। हाँ। अइय्या नू का बग्गे दिक्कत मनी? कंप्यूटर स्कैन ननो, वायरस रई का मल्ला, बेस रई का मल्ला, तेहने ख़द्दर नू आद दुविधा मनी। अबड़ार ही मन नू नीन एड़पा नू सिखाबआ लगदय अयंग कत्था, या मा सिखाबआ लगदय। पहिले तो नीन मा सिखिरका रअदय, दोसरार ही कत्था नुम सिखिरका रअदय, होले तो निंग्है डाटा तो पहिले आधा ट्रांसफर मंजकी रई। आ आधा ट्रांसफर डाटा नीन कम्युनिटी गे, एक ख़द्दर गे चिआ लगदय। तो ख़द्दर नू तो आद और भी निंगा गे छय मनी मला, मानी ले, ओन्टा और भी बअदन कादन भइयो। निंगा गे अब बआ कना, नाम नमा पिता पुरखार ती जा बग्गे नॉलेज रहचा, या कोनो चीज रहचा, बबस ती, एकरे, नम्है बबस बआ कना, नम्है दादा भोइस ती ट्रांसफर नंजस। तो आ थ्योरी एन्देर भी, दादा भोइस ही जा बग्गे नॉलेज रहचा, अदी 90 परसेंट निंगा गे बोहेस मइय्याँ ट्रांसफर मंजा। बोहेस नमा गे का बग्गे ट्रांसफर नंजस? निंगा गे तंग्है 90 नू आस तंग्है निंगा गे एकरे 90 कमचा चिच्चस, तंग्है 100, 90 न 100 कमचा, अदिया ती निंगा गे दोसरार गे और केरा ख़द्दस गे तइय्या, यानी कि नमा गे और घटरा केरा, यानी कि 20 परसेंट, 30 परसेंट एवं प्रकार आद घटरते बरआ लगी। लेकिन निंगा गे नम्है अयंग कत्था नुम नमा कम्युनिटी नू ट्रांसफर नन्ते काले, होले तो असन रिसर्च मेथोडोलॉजी अपनारो मला। नम्है ख़द्दर एन्देर बओर बने, निंगा गे एन्देरुम चीजन एरोले बाबा, ईद एन्देरा कत्था हिके तेंगा तो, असानुम बओर कानोर, आप बताइए तो ये चीज क्या है? तो यानी कि निंगा गे बड़ा बुझुरआ गेम ख़द्दर गे दिक्कत मनो कालो। हाँ, नम्है एड़पा नू उइना चीज वस्तु हर चीज मनी नम्है अयंग कत्था नू। अदिन नाम ट्रांसफर ननोत की दोसरा लैंग्वेज नू होत होले बहुत दिक्कत मनी, नॉलेज ही गैपिंग मनी, आ वजह तर तो अबड़ार ही बिल्डअप एम मना पोल्ली। औंगे निंगा गे निंगा नुम एरा ना, और बाद अना बारी में फेर जोड़चकन, निंगा गे कॉग्निशन एकासे मनी, आ कॉग्निशन निंगा गे नॉलेज ही कत्था जे मनी, ख़द्दारुम जनमरनर होले एरा होआ सामान्य सिद्धांत रई। एका बारी लुरपुरिया ख़द्दर जनमरनर, आ बारी तो निंगा गे, अबड़ार गे सेंस मा मनी। अबड़ार ख़न्न तरतुम एरनर, ख़न्न तरतुम एरनर तो अबड़ार ख़न्न तिम निंगा गे सिखरनर मला। अबड़ार ही ऑर्गन तो काम मा ननी, ततख़ा तो अबड़ार ही काम मा ननी। जेना कि नॉलेज निंगा गे बिल्डअप एकासे मनी। इस नमा एन्देर बअनर कानर चपटा ती मनी, ख़न्न ती मनी, ख़ेबदा ती मनी, मला, मुई ती मनी, ततख़ा ती मनी। मतलब नॉलेज ही, मतलब अनुभूति बअनर कानर, सेंसिटिव, ई ऑर्गन ही के। तो सन्नी ती ख़द्दर एन्देर रअनर, ख़न्न ती एरते एरते थिथा बआ हेरनर। है कि मला? तो आ चीजन निंगा गे अयंग कत्था, मतलब अयंग कत्था तिम थिथा बातेम बरनर, मेनते बरनर, आ चीजन चाँड़े सिखरनर। आद निंगा गे विद्यार्थीर गे टुड़ू बचू ख़द्दर गे हूँ प्लस मनते काली। यानी कि ई मा बअदन कादन, निंगा गे अयंग कत्था नू सिम, अयंग कत्था मंजा ईद निंगा गे मदर लैंग्वेज जे बअनर कानर, हुमरी ती कोहाँ। आद निंगा गे ओन्टा एन्देर बअनर कानर, नदी पार नन्ना पुल जे मनी, ई पुल ही नलख मनी। ई निंगा गे पुल आसानी कमी इती दोसरा भाषन सिखरआ गे हूँ। चाहे नीन इंग्लिश सिखरआ, चाहे हिंदी सिखरआ, चाहे एन्देर बअनर मराठी सिखरआ, तो पुल ही काम ननी। नीन पुला नुम धसदय चिदय, अड्डे गा आगे बेद्दा होले तो खतरो काली। तो औंगे तो नमा एन्देर बअनर ख़द्दर बिल्डअप नना पोलना ही कारण आदुम रई। निंगा गे इदी हूँ ओन्टा अन्ने रई, बआ काना थ्योरी लेखा हम जे रई नम्है। थ्योरी ईद रई कि निंगा गे हर चीज नू काले निंगा गे एसान कंपटीशन आ बारी हूँ बाचकन कंपटीशन नना गे, होले ईद नम्है सरप्लस मंजा केरा। ई सरप्लसन अम्बनम मा चाही कम्युनिटी ता लोगर गे। हाँ। आ ने मला हूँ अख़चकानर अन्नु इदिन धरओर मला भइयो। होले एंगा गे जहाँ तक रई कि अबड़ार अक्कुन अब्बल नन्ते कालोर, एन एंगा गे ओन्टा अनुभव हूँ एन्दरा रई कि जे नम्है ई अयंग कत्था, नम्है कुँड़ुख़ मूवमेंट ही वजह तरतु अक्कुन नम्है ख़द्दर एन्देर बअनर कानर लोक सेवा आयोग, मला नौकरी चाकरी नू हूँ एकदम भरपूर रूप नू कोरआ लगनर। यानी कि निंगा गे अबड़ार ही रोजगार हूँ क्रिएशन मना लगी। तो इबड़ा चीजन अम्बोर होले तो एकासे मनो अन्ती। अच्छा, तो इदा भाषा के क्षेत्र नू काफी तिंगकय कि भाई एकासे दिक्कत मना लगी आलर ख़द्दर पोल्ला सिखरआ। तो ख़द्दर बग्गे सिखरआ ओंगोर या मातृभाषा दव लेखन परदो। तो ई भाषान पता खतरी गे नीन निंग्है विचार ती एन्देर दर उहरे या उपाय चिआ बेद्दय कि एकासे ननोर होले दव मनो, एकासे परदा ओंगो। इदी ही ओन्टे कुना रीजन रई। इदिन पहिले तो नमा गे सोच बिल्डअप कमआ पड़ारओ कि नमा अयंग कत्थन अम्बना मल्ला। ओन्टा बात। और दूसरा कत्था इदिन ओन्टा आलर ती नंजका ती मा मनो। इदी गे कम्युनिटी ता जे अगुवा आलर रअनर, अबड़ार गे ओन्टा सोच कमआ पड़ारओ, योजना कमआ पड़ारओ, जेना कि एम ओन्टा निम्है एन्देर बअदर कानर, आर्थिक वर्ष बअनर कानर। एम ई बच्छर गूटी ओन्टा ई नलख ननोम। जेना कि नमा गे ओन्टा एन्देर बओय, नमा आ किसिम से पुथी गुथी टुडुरका मल्ला। निंगा गे अदिन निंगा कम्युनिटी ही जे समस्या रई, आ समस्या गुट्ठी ही पुथी नू टूड़ा की बरआ पड़ारओ और आलारिन बुझबआ पड़ारओ। अगुवा गे आ पुथिन अन्नी एन्देर बअनर पॉलिटिक्स हूँ नना गे निंगा गे मातृभाषा नुम धरआ पड़ारओ। निंगा गे अयंग कत्था नुम धरआ पड़ारओ और निंगा गे अदिन स्थापित नना पड़ारओ। जेना कि अब निंगा गे नेपाल नू बओय काने होले, नेपाल ही संविधान जे निंगा गे 15 सितंबर 2015 नू जे बरचका संविधान, एम पुना संविधान बअदम, अदिया नू निंगा गे भाषा परदा गे ओन्टा तो कम्युनिटी ही ओन्टा वचनबद्ध बअनर मला। वचनबद्ध तो कमिटमेंट तो चाही। और कमिटमेंट अनुसार योजना हूँ कमआ पड़ारओ। जेना कि पुथी गुट्ठी टूड़ना, नम्है मीत गुट्ठी मल्ला, नम्है एन्देर बअनर परंपरागत ज्ञान गुट्ठी मल्ला, ज्ञान गुट्ठी नंजका ती एन्देर एन्देर मनो, एकासे कम्युनिटी परदो, एकासे साहित्य परदो, एकासे मीडिया क्षेत्र नू कुँड़ुख़र परदोर, एकासे निंगा गे संस्कृतिन अगु बढ़ाबओर, अब तंगआ जिया ती तो लग्गम पड़ारओ, अदी संगे संगे समुदाय ता पूरा ख़ोंड़हार गे लग्गा पड़ारओ। ख़ोंड़हार संगे निंगा गे राजी हूँ लग्गा पड़ारो। जेना अक्कुन जा बग्गे भी नेपाल नू डॉक्यूमेंटेशन मंजा, तो अइय्या नू राजी ही हूँ कोहाँ योगदान रई। योगदान ई हिसाब से रई कि नेपाल ही संविधान निंगा गे 2015 नू निंगा गे बहुत भाषान परदा गे और समावेशी कत्था नू ढरा बग्गे निंगा गे अधिकार चिच्चकी रई। नेपाल ही संविधान धारा 7 नू नेपाल नू जतना भी भाषा कछनखरनर, आ भाषा निंगा गे राष्ट्रभाषा ही दर्जा चिच्चकी रई। यानी कि नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ नेपाल नू राष्ट्रभाषा दोम हिके। ई वजह तरतुम निंगा गे अक्कुन गोरखापत्र दैनिक नू 33 ठो भाषा निंगा गे उरखी। यानी कि ईद संसार नू पहिले रिकॉर्ड हिके कि 33 ठो भाषा ओन्टा सरकारी पेपर नू उरखना। तो तेहनेम निंगा गे भाषन परदा गे इसन बओय काने होले निंगा गे धारा 258 नू राष्ट्रीय समावेशी आयोग रई, अन्नेम निंगा गे धारा 261 नू आदिवासी जनजाति आयोग रई, अन्नेम धारा 287 नू भाषा आयोग रई, जे कि भाषान परदा गेम कमरकी रई। भाषा गुट्ठिन परदा गे निंगा गे, भाषा खेओ होले जतियार खेओर कालो। जतियार खेओर होले केरे भाषा खेओ होले ज्ञान हूँ खेओ। ईद बअनर कानर एकअम भाषान पिटना लोग आलारिन पिटना रई होले पहिले भाषान पिटा। तो तेहनेम निंगा गे भाषा उज्जो होले आलर हूँ उज्जो। भाषा नू खरा बग्गे ज्ञान रई। निंगा गे उज्जना, बिज्जना, नन्ना, ओन्ना, उमरी चीज रई। तो तेहनेम निंगा गे ई भाषा दू मा रओ होले नीन ज्ञान एकासे पबोय, नीन शिक्षा एकासे होय, नीन निंगा गे रोजगार एकासे होय। तो भाषा संरक्षण मनो होलेम निंगा गे शिक्षा नू, स्वास्थ्य नू या रोजगार नू नीन अगु काला ओंगोय। तो इबड़ा चीजन निंगा गे नम्है पॉलिटिशियन आलर मंजर, अगुवार मंजर, अबड़ार और ने शिक्षित वर्ग रअनर, इदिन अयंग कत्थन आत्मसात नन्ते ख़द्दारिन हूँ सिखबआ पड़ारो और अगु बढ़ाबआ पड़ारो। एन्ने नेपाल नू मेने एरा लक्कन कि केरका बेड़ा नू नन्ना जतियार हूँ, अक्कुन हूँ कते नन्ना जतियार हूँ, ई नम्है अयंग कत्थन कछनखरनर। एन्देरगे अदी ही हूँ रीजन रई कि नम्है कुँड़ुख़र दोसरा जातर ही, एन्देर बअनर ख़ल्ल उखड़ी नू काम नना गे काला मल लगियर। मला? तो अबड़ार नम्है भाषान सिखरआ लगियर होले घनिष्ठता मना काला लगिया होले अबड़ार तब अपने आप होले तब अबड़ार अगु काला लगिया। और अक्कुन बअना नीन जतना बग्गे भाषा सिखरोय, ताते तो निंगा गे नना ओना गे कोई दिक्कत मल्ला। नीन मानी ले चले केरके एकदम निंगा गे हिमाल ही भितरी, तो असन निंगा गे हिमाल भाषान अख़चकय होले तो निंगा कोई दिक्कत मा मनो। लेकिन नीन मा रहचकय होले, होय सके नीन इन्द्रुम नलख नंजकय, अबड़ार ही एंटी काम मंजा होले तो अता दिक्कत मनो कालो। तो यानी कि भाषा एन हिके कि जतना बग्गे नीन सिखरोय, ततना निंगा गे फायदा मरी। और इदिन निंगा गे नम्है जे जतना कुँड़ुख़ संस्था हूँ रई, अबड़ार गे योजना कमआ की चलरआ पड़ारो कि इवंदा इवंदा समय नू नाम एन्देर एन्देर ननोत भाषा ही लाई। और अदी मॉनिटरिंग हूँ नना पड़ारो। मॉनिटरिंग तो एकदम जरूरी रई। निंग्है योजना इकला तरतु मा मनो, नलख नंजका ती मा मनो, और निंग्है नंजका नलख ठीक रई का मा ठीक रई, अदिन नेला मॉनिटरिंग नन्ते और सुधार नन्ते कालोत होले नम्है भाषा हूँ परदो और नाम आलर हूँ कोहाँ ओहदा नू कालोत, जगह नू अंड़सोत, रोजगार पबोत, तो इदिम रई भइयो। ठीक रई, बहुत बढ़िया निंग्है सुझाव की कत्था और डहरे उदगाना की कत्था बा। एन्दा भाषा नाम अख़ोत, अन्ता नमा गे उज्जा एका गे का मनो दिम, नमा गे सामाजिक रूप ती उन्नति गे आते फायदा मना ओंगो। बहुत सारा कत्थन एकदम विस्तार नू तिंगकय और इवंदा मने घंटों समय चिच्चकय। इवंदा उर्मी कत्था खतरी, निंग्है दव विचार, निंग्है दव बुद्धि की कत्थन तिंगकय, जेनो कि नमा कुँड़ुख़र इत्तु फायदा होआ ओंगोर और सिखरआ ओंगोर और कुँड़ुख़ भाषा के प्रति रुचि उइयर की इदिन परदआ गे चिहुट और प्रयास ननोर, जेनो गोट्टे नम्है कम्युनिटी चाहे नाम एकसाम रअदत, नेपाल नू रअदत, इंडिया नू रअदत, बांग्लादेश नू रअदत, चाहे भूटान नू रअदत, चाहे बाहरी देश नू रअनर, नन्ना देश गुट्ठी नू, आर ओर्मर इत्तिन बुझुरआ ओंगनर नेकअन और इत्तु बहुत फायदा ख़क्खरो एन घोखदन। तो निंगा गे ई दव घोख विचार और समय चिअना खतरी गे कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती बहुत बहुत धइन बअदन और जोहार बअदन, गोड़ लग्गी, उबा लग्गी और जामे तर किसी भी मोजरा निंगा गे ख़क्खरआ नेका। हाँ, निंगा नू इन्ना धन्यवाद चिअदन, जिया ती धैन बअदन कादन, और इन्ना कुँड़ुख़ वर्ल्ड ती संचालक ही रूप नू निंगन एंग्है जिया ती धैन बअदन कादन, नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान तरतु ई धैन बाखदन, और निंगा गे जे भी इन्ना एन कत्था बाचकन, अइय्या नू वैसा के एंग्है त्रुटि हूँ मना सकी, अइय्या नू निंगा गे जतना भी लोगर, नम्है कुँड़ुख़ समुदाय ता लोगर रअनर, अबड़ार मेनोर चिओर, और निंगा गे ई कत्थन निंगा गे नम्है ख़ोंड़हा ख़ोंड़हा ही, पद्दा पद्दा, एड़पा एड़पा नू अंड़सतोर चिओर, बअना ही एन ओन्टा बिनती नना बेद्ददन, और निंगा गे कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू एंग्है इंटरव्यू एरा गे आग्रह हूँ नन्दन, और निंगा गे जमा कुँड़ुख़ समुदाय ता लोगारिन धैन बाखदन इन्ना अवसर चिच्चकर, और ई कत्थन मेना चाहे और कमेंट नना चाहे, एन ओमरा कुँड़ुख़ारिन आग्रह नन्ते बिदा होदन। जय धर्मे, निंगा गे नमस्कार और दव उल्ला बआ गे चाहदन। जय धर्मे, जय धर्मे और बहुत बहुत धैन बअदन फिर ओंगोन निंगा। यह कार्यक्रम आप लोगों को कैसे लगा? आप नए हैं तो सब्सक्राइब कीजिए और अपने रिश्तेदारों, दोस्तों, मित्रों और लोगों को भी इस चैनल के बारे में बताइए। तो फिर मिलेंगे एक नए वीडियो कार्यक्रम के साथ। तब तक के लिए नेम्हा सेक्का को आज्ञा दीजिए। ओ लग्गी, जोहार।